ओए रामू के पापा, ये रामू के पापा, कहाँ हस गो? वइसे नहीं बे, देख मैं नरियात हों, हाँ, नहीं चिल्लात हों। ये रामू के डैडी, डैडी, रामू के कहत हों गा। चुपो बे, मैं बात करत हों। तुमन साले कुछ भी बोलथो, साले थोथोर मोथोर कर देथो चिल्ला चिल्ला। ये अपन ददा के टूरा, बाहर निकल तो। नहीं सुनिस तइसे लगथे। ये भिखमंगा के टूरा, कहाँ हस गो? चलो ना बे, माता दुर्गा ला लाए जाबो। तुहा तो किचिर किचिर के मारे हम हलाकान हन। ये सन्नाटा ह तो नाहे नहीं हे बे, अउ ते हमला चिल्लाथस। आता ते हा अतना बेरा ले का करथस रे? साले तोला मालूम नहीं हे रे, कतना कन काम हे तेन ह? मतलब मैं कुछ नहीं बोलत हों त ते मोर से चिल्ला चिल्ला के बात करत हस, है नहीं? का चिल्ला चिल्ला के बात करत हों बे, आय? का चिल्ला चिल्ला के बात करत हों? सही बात ला बोलत हों ना? का सही बात ला बोलत हस बे, आय? का सही बात ला बोलत हस? अतना अकन ला लिपत लिपत मोर कनिहा टूटे परत हे, अउ ते साले हमर संग चिल्ला चिल्ला के बात करत हस रे। अरे मैं का जानों भाई, तोला लिपत रहिस कि गा? मैं समझों बिगर जबरन के नी नहाए हे कहिके। नहीं, हम लिपत रहेन तेखर सेती नी नहाए हन। आता ए टूरा हा का करत रहिस रे? हम का जानन रे, का करत रहिस तेला? ते हमर समिति के अध्यक्ष हरस, ते हा जानबे का करत रहिस तेला। का करत रहिस रे पुर्रू? मैं हा ना भाई, मैं हा ना, मैं हा भाई पाको। का मैं मैं करत हस रे सारा, छेरी बरोबर? बने बतास नहीं। अबे मैं हा झालर लाइट ला लगात रहे हों। हाँ, त अइसे बतास नहीं, झालर लाइट ला लगात रहे हों कहिके, त सारा मैं मैं करत छेरी बरोबर। ते हा कहाँ घूमत हस रे? कइसे बे? एकदम खाव खाव करत हस। आ त कहाँ गे रहे तेला बताबे रे? उती गे रहों भाई पाको। उती कहाँ गे रहे त रे? उती गे रहों भाई, उती, उती। आ त उती गे रहे त उती के कुछु नाम हे धुन नहीं हे रे? उती भाई पाको, उती, उती। ओहो, उती गे रहे तेला जान डरे हों रे। त कहाँ गे रहे, ठीक पूछत हों रे। अरे भाई पाको, उती गे रहों भाई, उती। अरे यार, येला कोई पूछो यार, उती कहाँ गे रही तेला? हाँ, हाँ, उती कहाँ गे रेहेस रे? पाको भाई हा पूछत हे। तुमन नहीं जानो ना बे, पाको भाई हा जानथे, उती गे रहों तेला। ते उती गे रेहेस ना? हाँ, गे रहों। हाँ, त उती कहाँ गे रेहेस? ओला पूछत हे रे। तुमन हा उती के मतलब ला जानथो का? नहीं जानन भाई। ओखरे सेती कहत हों रे, तुहर समझ से बाहर हे। उती के मतलब ला नहीं जानो, तुमन अभी बच्चा हो। हाव ना बे, हमन अभी बच्चा हन, हमन काला जानबो? चिंगू भाई हा बड़े जन हो गे हे, ओ सब ला जानथे। ये रे चिंगू, ते सोज बाय बता दे रे, नहीं ते तोला कनपट ला दे देहूं। अरे भाई पाको, ते नी समझेस यार। अरे उती गे रहों भाई, उती। अब मैं तोला कुट कुटा देहूं रे, ते सोज बाय बता दे नहीं ते। देख भाई पाको, ते मोला बोले मजबूर करत हस, आय? बाद में झन कहिबे कि चिंगू के पेट में बात नहीं पचे कहिके। अबे बता ना बे, साले कतना बेर हो गे दिमाग खराब करत हस। तोर आइटम घर तो गे रहों बे, चंदा घर, रेडिया पोंगा ला लाए बर। अब बे साले, सब झन के आगू में बता देस रे। त का करों? तिही ह तो पूछत हस, मार देहूं, कूट देहूं करत हस, तेकर सेती हम बने बता दे रे भाई। ओला तो हमन जानत हन बे, भले तुमन मत बताओ, लेकिन हमन ला सब पता रहिथे। का? कोनो ल झन बताओ भाई, एक तो ले दे मिले हे रे। हाँ, हाँ, नहीं बता रे। चलो माता दुर्गा के मूर्ति लाए बर जाबो। हाँ, चलो, चलो भाई। ट्रैक्टर ला तो लाए बर जाए ला लगही ना। हाँ, त चल ना, उही डहान ले निकल जाबो। हाँ, चलो, चलो, उही डहान ले निकलबो। कहाँ गो रामू के पापा? ये रामू के पापा, कहाँ हस गो? वइसे नहीं बे, देख मैं नरियात हों, हाँ, नहीं चिल्लात हों। ये रामू के डैडी, डैडी, रामहू के कहत हों गा। चुप हो बे, मैं बात करत हों। तुमन साले कुछ भी बोलथो, साले थोथोर मोथोर कर देथो चिल्ला चिल्ला। ये अपन ददा के टूरा, बाहर निकल तो। नइ सुनिस तइसे लागथे। ये भीखमंगा के टूरा, कहाँ हस गो? ये साले ह मरवाही रे। चुप बे, बिचारा ह यहाँ कमई धमई दिन में ट्रैक्टर ला देवत हे, अउ ते ओखर बेइज्जती करत हस बे। का बेइज्जती करत हों बे? बने तो कहत हों। त ओखर बाबू के नाम लेबे रे, अपन से बड़े के नाम लेवत हस। त साले पगला, नाम ला काबर धरे हे बे? नाम से पुकारही कहिके तो धरे हे ना। हाँ, तुही ला तो लिही कहिके धरे हे। साले चटरहा नहीं तो। कहीं में भलाई नहीं हे भाई, नाम लेबे तभो ले बेकार हे, अउ नहीं लेबे तभो ले बेकार हे। तेखर ले चुप्पे रहिथन साले ला। ते चुप्पे रहा रे, एकदम मुंह ला बंद करके। तेखर ले अइसे करो ना भाई, सूजी अउ सूत लान के मोर मुंह ल सील देवो न यार, तहन नहीं बोलों। चुप बे। ये गा रामहू के डैडी, कहाँ हस गा? आ चुप बे, साले जब देखबे तब मजाक करत रहिथस। लेव रे भाई, हमू चुप रहिथन यार। ये गा, रामहू के पापा, रामहू के पापा, अरे सुन तो गा। का हो गे रे, कइसन चिल्लात हो? तोर ट्रैक्टर के कुची ला मांगे बर आए हन गा, रामहू के पप्पा। अइसे का? लेकिन मोर ट्रैक्टर के तो कुची नइ हे गा। कहाँ, कहाँ, कहाँ गिस त गा? हमन तोर भरोसा में कखरो ट्रैक्टर ला नहीं पूछे हन। ये का तरीका हे गा? रामहू के पप्पा, एकदम सरासर धोखा करत हस तें ह। का, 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 का? ये का हो गे? ये सब सुने के पहिली मोर कान ह काबर नहीं फूटिस? ये रामहू के डैडी ह हमन ला सरासर धोखा दे दिस। चुप हो बे, साले हो, कहीं ला जानना नहीं, अउ गोहार पार पार के रोवत हो। त ये काय भाई पक्का? एकर भरोसा करके हमन ककरो ट्रैक्टर ला नहीं मांगे रहेन। अब हमन कइसे करबो भाई? ते चुप नहीं ते साले, तोला हान उना देहूं मैं। ओ का बोलना चाहत हे, कहीं समझ में आत हे रे? बस गोहार पार पार के रोवत हस। नहीं, नहीं आत हे भाई पाको। जब नहीं आत हे, त कइसे हुसियारी बघारत हो साले हो? ओखर ट्रैक्टर ह बिगर कुची खड़े रे। मतलब ओखर ट्रैक्टर ह डायरेक्ट हे भाई पाको? हव रे पागल, बिन बुद्धि के। एक तो पागल बोल ले, नहीं ते निबुद्धि बोल ले। दोनों ला एक संग काबर बोलत हस भाई? एकदम दिल में लगथे यार, अइसन बोलथस ते ह। चुप बे साले। कहाँ हे गा ट्रैक्टर ह? कोठार में हे, ट्राली भी कोठार में हे, फंसा के ले जहूं आय। अउ हाँ, ट्रैक्टर में डीजल डलवा लेहू आय। अतेक भगवान लाए बर जात हन गा, कहीं घूमे ला नहीं जात हन, तेन में एक कनी डीजल तक ला नहीं रखे हस। अबे पागल खोपड़ी के, डीजल डलवाए बर पैसा देत हों रे, तुंहर पैसा के डलवाए बर नहीं कहत हों। तब तो ठीक हे, नहीं ते भाई रहन दे, नहीं बोलों। ये दे गा काका, माँ नवदुर्गा ला लान डरेन। अब चलो सेवा वाले भैया मन ला बुला के लाबो, माता रानी ला परघा के लेगबो। हव, बने कहत हस पाको, जाओ सेवा वाले भैया मन ला बुला के लाहू। मैं कहत रहेंव कि माँ नवदुर्गा ला डीजे म परघा के लेगतेन कहत रहेंव गा। हव भाई चिंगू, एक नंबर सोचे हस यार। हव, हव यार, एसो दुर्गा माता ला डीजे म परघा के लेगबो। तुंहर तो अइसने बात जादा चलथे। लइका मन ह बने तो कहत हे पाको, ले जाओ डीजे बुकिंग करके आओ, जब तक मैं इति के तैयारी करत हों। ते कहत हस तेखर सेती जात हों कका, नहीं ते मैं जाबे नहीं करतेंव। ले जाओ, जाओ। हुई, हुई, टा, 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 पक, पक, पक। था, था, था। बे, ये साले पागल, दुकान ला खोल के तान के सोए हस। हुई, हुई, हुई। पक, पक, पक। था, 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 था। मार तो सारा ले रे, साले ह दुकान ला खोल ले हे अउ तान के सोए। अरे उठ ना बे। तोर से माछी तक ह नी भागे, त ये तो मनखे हरे, कहाँ निपोला उठही? देख मैं कइसे चिल्लात हों, अभी उठे ले लगही। अबे ये तोरई मुंह के, उठ ना रे। अरे उठ जा भाई, मोर इज्जत के सवाल हे रे। ले ना उठा, बड़ा हस उठइया, अब उठा उठा। लान तो एक बाल्टी पानी ला रे, ये सारा ऊपर रुतोवन दे। अरे उठ ना बे। हुई हुई, हुई हुई हुई। ये साले कइसे सोहे रे? नाक ह घटर घटर बाजत हे। अबे उठ ना रे। पथरा म फेंक के मार सारा ला। मोरे दिल ह करथे धुकुर धुकुर, धुकुर धुकुर। खुर्ची सुद्धा ढकेल सारा ला। ये दादा रे, ये दादा रे, मर गे नी बाँचव मैं ये दादा रे। एला तो ना हमन मारे हन, ना पीटे हन, तभो ले मर गेंव नी बाँचव कहाथे रे। नहीं भाई पाको, गाना गावत हे गा। अच्छा, गाना गावत हे। चलो, ये तो तान के सो हे, एखर डीजे ला धर के भागथन। साले चोरहा, चोरी करबे रे? नइ चोरान बे, एला उठही कहिके कहात हों। हाव, हाव, चलो, डीजे ला धर के भागथन। साले हो, गोठियाथो ते बने फभे के लइक गोठियाए करो रे। साले पागल हो, वतना बड़ डीजे ला धर के भाग जाहू रे। हाँ, बात तो सही कहत हस। चलो त डीजे ला फुल आवाज में चालू करथन, तहन खुदे उठही। हुई, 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 हुई। हाँ, चलो फुल आवाज में चालू करथन। बे, मोर डीजे ला हाथ लगाहू ते तुंहर बर ठीक नी होही रे साले हो। ये तो जागत हे साले बइला हा रे। त तुमन मोला सोहे समझथो का रे? नहीं, हमन तोला कबड्डी खेलत होही कहिके समझत रहेन। सारा बइला के नाक घटर घटर बाजत हे, अउ सोहे का कहिके समझथो कहिथे। नइ सोए हों बे, मैं जानबूझ के नाक ला बजात रहे हों। अउ लार ह बोहात रहिस तेन का हरे बे? उहू ह मजाक रहिस कहिबे ना। हाँ, वो तो मोर लार ह दिन भर बोहाथे, चाहे सोए रहव, चाहे जागत रहव। सारा लरहा नहीं तो। हाँ, त कइसे आए हो? फेर कइसे आए हो कहिथे रे? तब तो मैं अंते तंते बोलथों। त अउ कइसे आबो रे? मोर कहे के मतलब कइसे आए हो कहत हों भाई। मार रे सारा के तरुआ ला, अउ कइसे आबो रे साले बकबका? नहीं, मैं कहत रहेंव गा, मतलब डीजे लगवाए बर आ हो का कहिके पूछत रहेंव भाई। हमन ला कहे डीजे वाले भइया, हमन ह तुंहर घर डबल रोटी बर आए हन, चाय म बोर बोर के खाबो। वाह, तुमन ला भोरहा होगे पगला, मैं तो डबल रोटी नी बेचों यार। दे रे एखर तरुआ ला। अरे डीजे लगवाए बर आ हन रे लरहा सारा। हाँ, त वइसने बता ना बे, डीजे लगवाए बर आ हन कहिके। हमन ला डीजे लगवाना हे गा, बता के पइसा लेबे तेन ला। 12,000 लगही गा। कुछ कम जादा हो सकथे गा? हाँ, जादा हो सकथे, लेकिन कम नी हो सके। कुछ तो कम कर रे भाई। नहीं भाई, एकदम वाजिब रेट लगाए हों यार। थोड़ा से तो कम कर यार, हर बार डीजे ला तोरे जगह लगाथन। त भाई, हर साल लगवाथो ठीक हे, लेकिन ये साल रेट ह बढ़ गे हे ना यार। चलो 7,000 दे दूहू, ठीक हे? अब एखर ले जादा कम नी कर सकंव। चल ठीक हे त, चल हमर गांव दइहान में पहुंच तो डीजे ल धर के। बस you गेंव, you बासी खा के तुरंत डीजे ल पहुंचा देथंव। बासी ला बाद में खा लेबे भाई, पहिली डीजे ल धर के पहुंच। हाँ, हाँ, ले ना, ठीक हे, मैं पहुंचात हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर वीडियो हा कइसे लगिस, ओला कमेंट में बताहू। अउ हाँ, आप जम्मो झन ला शारदीय नवरात्रि परब के हार्दिक शुभकामनाएं। अउ हमर वीडियो में कमेंट करे ते भैया मन के नाम लेथों, त अपन अपन नाम ला सुनहू संगवारी हो। सबसे पहिली कमेंट करे तेन भैया के नाम हे उमेश कुमार कोसरिया, सांजरी बालोद से, सुमित कुमार साहू रायपुर से, पिंकू सेन आर्टिस्ट मूर्तिकार लालू टोला से, रामलाल टंडन जामगांव से, लीलाराम साहू बुचीपार से। अउ हमर चैनल में जतना भी नया आहू, चैनल ला सब्सक्राइब कर देहू संगवारी हो।